यह ऐतिहासिक धरती, बक्सर के ऐतिहासिक धरती के सबसे पहले तो एकदम साष्टांग प्रणाम बा। यह महान धरती है, महान इतिहास वाला धरती पर आके ऐसे तक कई बेरी आयल बनी, लेकिन आज आके इतना प्यार दुलार देख के मन एकदम गदगद बा। भैया बहुत बहुत धन्यवाद आप लोगन के। वाह, आज माखन भोग के ग्लैमर एक्स बाइक के लॉन्चिंग पर आइल बानी जा हमनी के अरुआ सबके बीच में। बहुत शानदार बाइक बा, देखे में ही लागता। आप क्या कह रहे हैं भैया, मुझे समझ में नहीं आ रहा है। अच्छा, इस पे आप लोग चढ़े हैं, इस पर से उतर जाइए। तब विलंब ना करते हुए ये महान धरती के प्रणाम करते हुए शुरुआत कर जाओ। छोट भाई आर्यन गावत रहन, सब सुमिरन हो गइल बा। आई देखी हमार भाई कल्लू जी के भी जन्म स्थान है। वाह, और साथे साथे सोना सिंह जी के भी जन्म स्थान है। डिम्पल सिंह जी कहली हमारा कनवा में कि हम बक्सर के लोग से बहुत प्यार करें ना। सबा खान जी बाड़ी, बहुत सारा लोग आइल बा, सब लोग आई रुआ सबके बीच में। हम देर ना करते हुए जगत जननी माई जगदम्बा के सुमिरन करते हुए, प्रणाम करते हुए एगो बात बताओ तनी कि एक जना बहरा कमात रहन। हेलो, जब वो घरे अइलन तो उनकर पत्नी कौना भाव से उनका से का कहतरी, उहे बात रहुआ सबके बताओ तनी। एगो रहुआ सबसे आग्रह बा कि जब हम भैया हो कहब ना तो प्यार से सबका मिल के का हो कह देवे के बाद, ठीक ना? भैया हो ये बा तो का कहतरी भौजाई, कौना भाव में कहतरी भैया? कहली हा कि सबसे नीक बात सहिया किसानी, हाँ खुशी बात रउआ घरवे में बानी। छोड़ी कमाई नीमक तेल खाई जाई, भले 2 पैसा कमे कमाई, लेकिन आखिर के सोझा रही कि सबसे नीक बात सहिया किसानी, खुशी बात रउआ। पीछे जाई तो जना के लाइट नहीं क्यों मिलत, हम जाना तनी ऐजा ठीक बा ना कि खुशी बात रउआ घरवे में बानी। अब पहले के माई बहन हमने के गाड़ी देत रही सन कि मार बढ़नी रे, मुंह मारो रे, उहे भौजाई कहतरी कि मुंह मारो कमैला के, ए जी बहरा में गईला के। भैया हो कि सबसे नीक बात सैया किसानी, खुशी बात रउआ घरवे में बानी। सबसे नीक बात सैया किसानी, खुशी बात रउआ घरवे में बानी। मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गई
महल से नीक बात कहीं पला नून रोटी भले खाजी बुझा अखिया के सोझा रह बुरा जरौआ संग ही जिंदगी पिताजी बुझा महल से नीक बाट टूटा ही पलानी नून रोटी भले खाजी बुझा अखिया के सोझा रह बुरा जरौआ संग ही जिंदगी पिताजी बुझा परदेसवा में होला परेशानी अपना धनिया के बात तनी माने भैया कहल जाला कि परदेश कलेश नरेशन के अच्छा जब रिदम बाजाता गाना जब गवाता तो साफ सुनाता ना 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 कि ना कि हाँ साफ नहीं के सुनाते थोड़ा देखा लोग भाई हमारो फीडबैक उतना मिलत नहीं खे कि परदेसवा में होला परेशानी अपना धनिया के बात तनी माने मुँह मारो कमैला ए जी बहरा में गईला के मुँह मारो कमैला के ए जी बहरा में गईला कि जब रउआ घरे रह त का कही जाई हमनी के कहतरी कि होली दिवाली अब संगही मनावल जाई ए भाई देखा आइल बनी जाए यही बाइक के लॉन्चिंग में का कि होली दिवाली अब संगही मनावल जाई आ घूमे के दशहरा के मेला जी आ खेती बाड़ी के जी मुआरी बभारी बाबूजी पड़ेला लकेला जी कि होली दिवाली अब संगही मनावल जाई घूम के दशहरा के मेला खेती बाड़ी के जी मुआरी बभारे खेती बाड़ी के जी मुआरी बभारी बाबूजी पड़ेला नकेला जी बाबूजी पड़ेला नकेला बाबूजी पड़ेला नकेला जी सुनी कॉलेज बतिया के मानो सुनी कॉलेज बतिया के मानो डिम्पल के भरोसे रहता कमैला के ए जी बहरा में गईला के मुँह मारो कमैला के ए जी बहरा में गईला के मुँह मारो कमैला के ए जी बहरा में गईला के मुँह मारो कमैला के ए जी बहरा में गईला के भैया हो वाह अब